अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूँ आदम शमानी। आप देख रहे हो ASB उर्दू टीवी। आज 10 मुहर्रम हराम यौम आशूरा का दिन है। इसी हवाले से भी बात करनी थी। और बलोच मजलूम भाइयों के ऊपर जुल्म और तशद्दुद के वाक़यात दिन ब दिन बढ़ते जा रहे हैं, उनके हवाले से भी बात करनी थी। और आज स्वीडन के इंसानी हकूक के अलमबरदार एहसानुल्लाह खान ने एक मजम्मती बयान जारी करते हुए कहा है कि पाकिस्तान में जो है ये फौजी जो है आमरीत और ये जो है फौजी ऑपरेशन और पाकिस्तान तोड़ने की मुतअद्दिद बातें होती हैं, जैसे कि बलूचिस्तान के बलोचों के ऊपर मजालिम ढाए जाते हैं। बलोच ये हार मानने वाले नहीं हैं। जब तक जो इन बलोचों से मुज़ाकरात नहीं किए जाएं। इससे पहले हमने देखा कि ढाका में हुआ और मगरबी और मशरकी पाकिस्तान बना। अभी हमारा एस्टेब्लिशमेंट वही काम कर रही है जो कि पाकिस्तान को तोड़ने की मुदाफत है। तो इसीलिए हमारे मुल्क की और इदारों को सालमत के लिए चाहिए कि मुल्क के हर बाशिंदे, हर इंसान से बैठकर जो नाराज बलोच हैं उनसे भी बैठकर बात किया जाए, ताकि उनको मनाया जाए। जो बलोचों और खवातीनों के ऊपर ये जुल्म ढाए जाते हैं, उन जुल्म के खिलाफ उन्होंने आवाज उठाते यही बताया है कि बलोचों के साथ बैठकर बातचीत किया जाए, क्योंकि बलोचों के जमीन में वसाइल हैं और वसाइलों पे काबिज होने के लिए ये सब कुछ ऊंचे हथकंडे इस्तेमाल किए जा रहे हैं रियासत की तरफ से। उन्होंने मजीद अपने बयान में मजम्मती बयान में कहा है कि बलोचों के ऊपर, जो बलोच खवातीन के ऊपर कोयटा पुलिस ने तशद्दुद और बेमाना तशद्दुद किया और चादरें खींची, चादर और चार दीवारी का तकद्दुस पैमाल किया और जो नंगो नामूस का इज्जत जो है तार तार कर दिया। इसी हवाले से हम बलोचों के इन इन घटिया हरकत से, बलोचों के ऊपर जो किए गए घटिया हरकत से भरपूर मजम्मत करते हैं। हम इंसानी हकूक की तरफ से ये आवाज बुलंद करते हैं कि बलोचों को तहफ़्फ़ुज़ दिया जाए, बलोचों के ख़वातीनों को महफूज किया जाए, ताकि रियासती इदारे जबर और जुल्म ना कर सकें। इसी हवाले से और भी काफ़ी डेवलपमेंट है। तो मैं आपको बताता चलूँ, तो आज 10 मुहर्रमुल हराम यौम आशूर का दिन है। इस दिन में हजरत इमाम हुसैन अलैहिस्सलाम अपने साथियों समेत कुर्बानी देकर जाम शहादत नोश कर गया। इसी हवाले से बात करनी थी। आज जो है यौम आशूर के हमारे सिंध में जो है काफ़ी जुलूस व मजालिस जारी हैं, लंगर व न्याज का एहतमाम किया गया है। ये भी बात आप तक पहुंचानी थी अपने यूट्यूबर दोस्तों तक, क्योंकि मेरे देखने वाले जो भी हैं उनसे गुजारिश है कि मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और बेल आइकन का बटन जरूर प्रेस कीजिए, ताकि हर आने वाली खबर आप तक पहुंचता रहे। तो इसी मुहर्रम के दिन भी मायरंग बलोच जो है अपने सरगर्मी में मसरूफ थी। खा वो ईद का दिन हो, खा वो कोई खुशी का बड़ा दिन हो, लेकिन बलोच खानदान जब भी इन त्योहारों में, इन ईदों में, इन मुहर्रम में एहतजाजों और सड़कों पर होते हैं, क्योंकि इनके प्यारे जो हैं इनसे दूर हैं। इनके प्यारे जो हैं, एक तरफ गमे हुसैन, एक तरफ गमे हुसैन, दूसरी जानब गमे बलोच मना रहे हैं। वो भी गड्ढों में बैठकर दुआएं मांगते हैं। यहाँ मुहर्रम हराम में भी लोग इमाम हुसैन अलैहिस्सलाम के लिए, इसाले सवाब के लिए लंगर व नियाज और दुआएं मांगी जा रही हैं। और इमाम हुसैन अलैहिस्सलाम को बेटा पेश करने के लिए मातम और मातमी जुलूसों का एहतमाम किया जाता है। वहाँ बलोच इसी तरीके से अपने प्यारों के लिए मातम मना रहे हैं, सड़कों पर एहतजाज बने हुए हैं। बलोच अपने हुकूक के लिए
ان کے ہزاروں نوجوان جو ہیں لاپتہ کیے گئے ہیں، ان کے ہزاروں نوجوان جو ہیں گمشدہ کیے گئے ہیں، ان کے ہزاروں نوجوان جو ہیں گھروں سے لاپتہ ہیں، ان کے ہزاروں نوجوان جو ہیں ان کی لاشیں مل چکی ہیں، ان کو مشق شدہ لاشیں جن کو پولیس مقابلوں میں مار کر پھینکا گیا، کن کو کہاں پولیس مقابلوں میں مار کر پھینکا گیا۔ اسی حوالے سے بلوچ جو ہیں اپنے ان کے ان لاشوں ان پیاروں پہ ماتم بنا رہے ہیں۔ یہاں محرم الحرام کے دن میں امام حسین علیہ السلام کے موقع پر جو ہے 10 محرم میں ماتم برپا ہیں، وہاں بلوچستان میں بلوچ اپنے پیاروں کے لیے ماتم برپا کر رہے ہیں، وہ بھی روڈوں پر وہ بھی اپنے زندگی گزار رہے ہیں۔ اسی حکومت سے مطالبہ کر رہے ہیں کہ ہمارے پیاروں کو بازیاب کیا جائے، ان حکومت سے ان حکومتی نمائندگان سے یہی مطالبہ کرتے ہیں، اسی امید پہ یہی امید لگا کے بیٹھے ہیں کہ تاکہ ہمارے جو ہے پیارے ہمیں واپس ملیں، تاکہ ہم بھی محرم یا عید یا کوئی تہوار اپنے خوشی یا غم اپنے آپ سے بانٹ سکیں۔ اسی حوالے سے یہ نہیں ہو سکتا کہ بلوچ ہزاروں سے خاندان بچھڑ گئے ہیں، کیونکہ وہ ہمارے ریاستی اداروں نے گمشدہ کر دیے ہیں۔ ان کا یہی دعویٰ ہے کہ ہمارے جو بھی لاپتہ افراد ہیں ان کو CTD MI کی طرف سے لاپتہ کیا گیا ہے، کیونکہ یہ لاپتہ لوگ نہیں ہیں۔ ہمیں پتا ہے کہ ہمارے لوگ کہاں ہیں، لیکن ان کو بتایا یہی جا رہا ہے کہ آپ کے لوگ لاپتہ ہیں۔ پتہ ہوتے ہوئے ہم کچھ نہیں کر سکتے ہیں، ہم کو کچھ بھی نہیں سوائے احتجاج جو ہمارے آئین اور قانون نے ہمیں حق دیا ہے، ان آئین اور قانون کے تحت ان کے دائرے میں رہ کر ہم احتجاج کریں گے۔ ہم اپنے پیاروں کو اور بازیابی کے لیے حکومت پہ دباؤ ڈالیں گے، دباؤ کے تحت، تاکہ ایسا ہو کہ ہمارے کچھ نہ کچھ جو ہے پیارے واپس آ جائیں، ان کو حکومت ریلیز دے تاکہ وہ بھی اپنے گھروں میں آ کر خوشیاں منائیں، اپنے بچوں سمیت محرم کے تہوار منائیں، وہ بھی اپنے بچوں کے سمیت لنگر و نیاز تقسیم کریں، وہ بھی اپنے بچوں کے سمیت جو ہے عیدوں کی تہوار منائیں۔ یہ ان تہواروں کے دنوں میں ہم نے اکثر بلوچوں کو روڈوں کے اوپر دیکھا ہے، بلوچ اپنے احتجاج کرتے ہوئے مرتے دم تک، خواہاں وہ عید ہو، عید کے دنوں میں بھی آپ نے دیکھا ہوگا کہ ماہرین بلوچ کی قیادت میں کافی ریلیاں جو ہیں اپنے پیاروں کے بازیابی کے لیے یہی مطالبہ کر رہے تھے کہ ہمارے جو ہیں گمشدہ لوگ، ان کو جو لاپتہ کیے گئے ہیں آپ کی طرف سے، ان کو بازیاب کیا جائے۔ ابھی ماہرین بلوچ اپنے اسی اعلانات میں ایک بلوچی قومی جلسہ عام کا جو ہے راجی بچی کے نام سے سلسلہ شروع کر رہا ہے، جس میں صدیوں بعد بلوچ قوم کو اکٹھا کرنے کے لیے ایک پلیٹ فارم ماہرین بلوچ نے دیا۔ 28 جولائی میں ماہرین بلوچ اپنے سب بلوچ بھائی بہنوں اور جو بلوچستان میں جتنے بھی تنظیمیں ہیں ان کو ایک پلیٹ فارم دے گا، ایک پلیٹ فارم پہ وہ بات کریں گے اور اپنے حقوق اور آزادی جد و جہد اور اپنے پیاروں کے آزادی کے لیے جو ہے ایک ہی پلیٹ فارم سے وہ بات کریں گے اور اپنے مطالبات جو ہیں حکومت سے منوائیں گے اور اپنے آپ کو جو ہے ایک آزاد تصور سمجھیں گے، کیونکہ بلوچستان میں کافی سالوں سے، کئی دہائیوں سے یہ جنگ زدہ علاقے ہیں۔ حکومت اور جو ہے بلوچوں کے درمیان یہ جھڑپیں جاری ہوتی ہیں۔ حکومت کا یہی الزام ہے کہ یہ BLA کے لوگ ہیں، یہ دہشت گرد ہیں، لیکن ماہرین بلوچ اپنے اس میں صاف جواب دے رہی ہے کہ ہمارا کوئی BLA سے واسطہ نہیں ہے، ہماری سیاسی پولیٹیکل ایک پارٹی ہے،
हम उन सियासी पॉलिटिकल पार्टी से बिलोंग करते हैं। हमारा आइन और कानून से यकीन है, हम सियासत पे यकीन रखते हैं। हम आइन और कानून के दायरे में रहकर अपने मुतालबात आप तक, आप पाकिस्तान के लोगों, पाकिस्तान के इदारों तक लेके आते हैं। हम यही मुतालबा करते हैं। लेकिन हमारे फोर्सेस, हमारे पाकिस्तानी पुलिस एजेंसी का दावा है कि माहिरीन बलोच एक राय का एजेंट है, इंडिया का एजेंट है और मुल्कों के लिए काम कर रहा है। लेकिन माहिरीन बलोच ने ये दावा किया है कि मैं पाकिस्तानी हूँ और बलूचिस्तानी हूँ, बलूचिस्तान में रह रही हूँ, पाकिस्तान की बच्ची हूँ, लेकिन मेरा ये सियासी पार्टी है। आप जुल्म करोगे, मैं इतना सह नहीं पा रहा हूँ, जुल्म सह सह कर अभी बर्दाश्त नहीं कर रहा हूँ। इन जुल्म के खिलाफ मैंने एक बलोच यकजहती पार्टी बनाई है। इस पार्टी से हम अपने प्यारों की बाजियाबी के लिए आइन और कानून के दायरे में रहकर काम कर रहे हैं। मुझे दीजिए इजाजत अपने मेजबान आदम शंबानी को, और फिर मिलेंगे अगले ब्लॉग में। जिस दोस्त ने मेरा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो उनसे रिक्वेस्ट है कि मेरा चैनल सब्सक्राइब कीजिए, बेल का आइकन प्रेस कीजिए ताकि हर आने वाली खबर आप तक पहुंचता रहे। अल्लाह हाफिज।